सबको जोहार। आज आम बुलीजिमा गोटे सुंदर नेचुरल ब्यूटी भरा जगहटे जेनटा होचे सरफगढ़ नेचर कैंप। आउ ए जगहटा सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट अच्छे। एटा पश्चिम ओडिशार गोटे बहुत सुंदर जगहटे। एडवेंचर एक्टिविटीज माने एक्सप्लोर करवार लगी इनु बहुत सारा एक्टिविटीज अच्छे जेनता कि बोटिंग अच्छे, छुआन कली पार्क अच्छे, जिप लाइन अच्छे, रोप कोर्स अच्छे। पिकनिक करवा लगी बहुत बढ़िया जगहटे जेनता कि फैमिली पिकनिक हो कि स्कूल पिकनिक हो। इनके आसवा लगी झारसुगुड़ारू 64 किलोमीटर, आउ सुंदरगढ़ 42 किलोमीटर, आउ रायगढ़ 106 किलोमीटर लगसी। इनके आसवाली लेफ्री पड़ा बाटू जीवार के पड़सी जगह के। सरफगढ़ डैमटा जेनटा अच्छे डैम रू ई एक्टिविटीज जगह के जीवारटा टिके अलगा रास्ता है जेन की टिकेट लगसी भीतर के एंट्री करवार लगी। आ इनो लॉन्च करवार लगी भी सुविधा अच्छे जेनता कि ओपन डाइनिंग अच्छे। इनो मिल खावार लगी आगरू कहवार के पड़सी जेनता कि टिकेट करवार के पड़सी। आ बहुत बढ़िया जगह अच्छे खावार लगी। चलो एंट्री करमा भीतर के आओ काना काना एक्टिविटीज माने अच्छे सब देखमा।